एक नारो हतो कि लांठा रया, वो लांठा रया वाळो नारो किया गयो? भाटी अपने आप में एक शक्तिशाली शब्द है। एड़ो कदम क्यों उठायो? सबने राम राम, सबने जय माता जी। आप सबने ध्यान है कि रविंद्र सिंह भाटी 19 मई ने गिरल में मजदूर महासभा रो आयोजन करायो और हजारों री संख्या में, पग राखण री जगह नी थी, टेंट पूरो भरीज गयो। कई युवा, कई लोग, बुजुर्ग, माता बहनों हैंग ओत आया और पछे ओत रविंद्र सिंह भाटी भाषण वगैरह दियो और रविंद्र सिंह भाटी पछे ए कह्यो कि हमें आपी एथूं हालांला बाड़मेर और बाड़मेर हाले आपी ज्ञापन द्यांला जिला कलेक्टर ने। और उवे पछे आपने ध्यान है, पूरो रो पूरो काफिलो, सैकड़ों गाड़ियों रे साथे हजारों लोग हता और बाड़मेर आयो और बाड़मेर आए, ज्ञापन देणु पेल रविंद्र सिंह भाटी खुद रे माथे पेट्रोल री बोतल उड़ेल दीनी और पछे वो प्रशासन आला और एक कांस्टेबल था दमाराम, वो बीच में बड़े, मतलब वो बोतल छीन लीनी। कुल मिला ए वाकयो हुओ। ए वाकयो गलत हतो या सही हतो? ए होणो चाहितो तो या नी होणो चाहितो तो? हूँ बात करीला ये माथे। म्हारी ये बात कई लोगों ना चिटकेला, कई लोगों ना म्हारी ये बात बड़ी ही खरी लागेला, बुरी लागेला, कई लोग मन ठा है म्हारी आलोचना करेला, कई लोग म्हे हूँ नाराज वेला और कई लोग ए भी कहला, थने इत ज्ञान देने री जरूरत नी है, थू इतो कितो मोटो ज्ञानी है जिको ज्ञान दे। कई लोग हो सके अपशब्दों माथे आवेला। तो हूँ आप हेंगों ने बताना चाहूँ, ज्ञानी व्यानी तो मैं हाँ कोनी, लेकिन जिको लागे सही है उवे माथे बात करो, जिको लागे गलत है उवे माथे भी बात करो। और बाकी, जरूर थोड़ी घणी पढ़ाड़की करियोड़ी है, थोड़ो घणो जरूर ज्ञान लियोड़ो है। चार बार RS mains लिख चुक्यो हूँ, एक बार RS रो इंटरव्यू दे चुक्यो हूँ। इतो थोड़ो घणो ज्ञान है। और पॉलिटी सब्जेक्ट रह्यो है, राजनीति विज्ञान, तो जानकारी अच्छी खासी है कि वास्तविकता की होया करे। बाकी म्हारी बात हो सके थोने बुरी लागेला, कई लोगों ने म्हारी बात थोने बहुत आंजी लागेला, म्हारी बात थोने चिटकेला, तो हूँ कहना चाहूँ, जिको मने सही लागेला वो बात करेला, चाहे नाराज हो तो 10 बार हुआ, लेकिन सही बात राखण रो म्हारो मन भी गवाही दे, म्हारो अधिकार भी है कि हूँ थानो वास्तविकता में जिको लागे कम से कम वो चीज में थानो अवगत कराऊं। बाकी दो लाइना कहो, मैं वाणी का चारण हूँ, सच पर मरने वाला हूँ, डाकू को डाकू कहने की हिम्मत करने वाला हूँ। मेरी कलम वचन देती है अंधियारों से लड़ने की, राजमहल के राजमुकुट के आगे तन कर अड़ने की। उस कवि का ही मर जाना अच्छा जो खुद्दार नहीं, देश जले और मैं ना बोलूं, मैं ऐसा गद्दार नहीं। तो बात जिको सही लागेला वो बात तो करेला। हमें मैं आप लोगों ने बताई कि वो दिन की मामलो हुओ तो, थोड़ा हेंगा ना ध्यान है कि वो दिन की मामलो हुओ तो। जदे रविंद्र सिंह भाटी बाड़मेर कलेक्ट्रेट रे जब मई आया, मई आया जदे वो थैले में बोतल काढ़ी, वो खुद रे माथे पेट्रोल उड़ेल दियो। पछे ये चीज सोशल मीडिया माथे वीडियो वायरल होण ढूका, तो म्हारे गोडी कई जना रा फोन आया, कई एड़ा रा फोन आया जिको एथ नी हता, ये रैली में नी हता। और उवों रे फोन में कई जना आंखियों में आंसू नाखे कि मड़ी वो की रविंद्र सिंह की तबीयत कीकर है, कहीं और कहीं हुओ तो कोनी। ओथ भी कई जना हता जिको बाहर हता, उन्होंने भी कई जना ना ठा नी कि वास्तव में की हुओ तो घड़ी घड़ी, अरे मोटिया हुओ की, हॉस्पिटल ले गया की, हमें और तबीयत कीकर, कहीं हुओ तो कहीं कोनी। ए लोगों रे जिको संवेदना हते, ये संवेदना ने थे की होचो? हूँ यो नी कहूँ कि रविंद्र सिंह भाटी रे बारे में लोगों रे मन में की राय है, उवों रे बारे में लोगों रे मन में कितो प्रेम है, उरे अंदाजे तो थे ये बात में लगा सको कि यो फोन आया। और कई ओथ, आप जिको नीचे वीडियो में देख रहा हो, कई एड़ा जिको है, देखो, एक बात आ, रविंद्र सिंह भाटी पेट्रोल डालियो, पेट्रोल डाले पछे जदे वो कलेक्टर ऑफिस रे मई ले गया, 5 घंटा वो मई रहा है, 5 घंटा। 5 घंटा में 4 घंटा ए बा है जिको फोटो दे रहा, 4 घंटा कलेक्ट्रेट मेन ऑफिस रे बाहर चुपचाप बैठा रहा। और घड़ी घड़ी वे जिको दरवाजो तो वो दरवाजो हमो जोता, टकटकी निगाह में देखता के म्हारो विधायक सही सलामत पाछो आवे। उवारे यो कोनी होतो कि म्हारो विधायक जीते आवेला, हारे आवेला, उवारे मन में यो होतो कि कहीं म्हारे विधायक रे कहीं हो नी गयो, कि बड़े अरमानां में म्हां एक आदमी ने वोट दियो तो। ए आप जिको टाबर देख रहा हो, ए टाबर 2-2, 3-3 घंटा वो जिको कलेक्टर रे बाहर जिको एक चौरायो है, घेरो बण्योड़ो है, वो तो बैठा बस यां करे देखता ही था कि दरवाजे में म्हारो विधायक निकलेला, कि म्हारो विधायक सही सलामत निकलनो चाहिए। वो कोई ये बात रो इंतजार नी कर रिया था, ए बा ने टाबर, कि म्हारो विधायक बाहर आए केला, ओ, म्हे जीत्या बा। उवां रे थी कि म्हारो विधायक सही सलामत निकले। इतनी आशा हती यां लोगों ने, यां लोगों मन नूं विधायक री सलामती री कामना करी। 3 दिन हुआ, आज 19 तारीख ना ये मामलो हुओ ना, आज 21 तारीख है, 3 दिन मैं भी खुद होच्यो, खुद ना पूछ्यो कि भाई वास्तविकता में ये चीज हुई है जो गलत है या सही है? एक नारो हतो कि लांठा रया, वो लांठा रया वालो नारो कियां गयो? इत्ते लोगों री इत्ती आशा, इत्तो स्नेह, इत्तो प्रेम, इत्ते लोगों री एक ताकत है रविंद्र सिंह भाटी, वो ताकत गई कियां? एड़ो कदम क्यों उठायो? भाटी, रविंद्र सिंह भाटी, ए जको बसिया न, ए अखेराज रा न, ए जको गांव है ना, भाटी पेरा गांव, भाटी अपने आप में एक शक्तिशाली शब्द है। भगवान कृष्ण रा वंशज है। कदी हार नी मानी, कदी धैर्य नी छोड़्यो। भाटी कदे यो मरण री नौबत माथे आया ही कोनी, खोहे लियो पो, कूटे लियो पो, डकैती करे लियो पो, लेकिन म्हे मरण माथे आया पा, म्हे एड़ा कपूत हुआ पा। म्हारी पर्सनली बात करो, मनो, हूँ म्हारी पर्सनली बात बताऊं, हूँ रविंद्र सिंह भाटी हूँ मात्र छह बार रूबरू हूँ, मात्र छह बार। म्हारी छह मुलाकात है रविंद्र सिंह भाटी में। एक मुलाकात के मरणे माथे म्हे गया था बैठक माथे, जिके टाइम ना तो रविंद्र सिंह भाटी मने ओळखता, हूँ तो ओळखो जो भाई रविंद्र सिंह भाटी विधायक है। उए पछे एक कोई प्रोग्राम हतो, कोई उद्घाटन हतो, कोई दुकान उकान रो, ओत आया था, वो तो केवल ज्वारड़ा हुआ। उए पछे एक बार फोन माथे, उए पछे बे तीन बार हेणो मिलियो, इंटरव्यू लिया, ए छह बार म्हारी मुलाकात है, ये अलावा म्हारी रविंद्र सिंह भाटी मुलाकात नी। ये छह मुलाकातों में स्टार्ट में मने लागतो कि यार ठीक है, विधायक है, अच्छी बात है, फेमस है, बढ़िया चीज है। आप इतना, हूँ खुद भी सोशल मीडिया में तो एक्टिव होतो ही कोनी, हेणो हेणो एक्टिव हुआ। इयो छह मुलाकातों में जद हूँ रूबरू हुओ, मने भी लागो कि यार आदमी में दम है। और माथे भाटी, ओ भाटी, हूँ रतनू, तो एक अलग जुड़ाव भळे भी है। यां भाटी रतनुआं में जिको जुड़ाव है, एड़ो बीजों में जुड़ाव नी है। जदी लागो के वास्तव में आदमी में दम है। ए आदमी एड़ो लड़को वास्तव में यदि ये क्षेत्र में, एक तो एड़ो नेता ये क्षेत्र में कई सालों में हीज मिलेला, पछे लागो के यार हमें कहीं न कहीं जनता रे भेळो बढ़िया वेला, हमें कहीं न कहीं कुछ नयो वेला, हमें जनता री हक री बात वेला। मैं यो नी करां कि हक री बात नी उठा, लेकिन एड़ो माहौल बणा दियो, एड़ी कायराना हरकत कर दी। भाई, थे ये ना, अब कई लोग तो ये न कह के तो केवल नौटंकी हती। कहण हारू करी नौटंकी भाई? भाई, नौटंकी कहण हारू करी? कितना लोगों रे दिल ना ठेस पुगी वेला। हमें कोई अनुयायी है, कहता वेला कि रविंद्र सिंह ने मरण वास्ते, भाई, हूँ तो कहूँ मरण वास्ते करियो तो भी कहण वास्ते करियो? म्हों वोट दिया, शिव री जनता थानो वोट दिया, तो थारी जिंदगी कोई पर्सनल हमें जिंदगी नी है। थानो कोई हक नी है कि म्हों जिके ने वोट दियो थे वो आदमी ने मारो। नी हक है रविंद्र सिंह भाटी, थानो हक नी है कि जिके आदमी ने म्हों वोट दियो थे वो आदमी ने मारो। म्हों बड़ी आशा में एक युवा ने वोट दियो, को युवा लंबे समय तक रहेला और लंबे समय तक ये क्षेत्र रो विकास करेला। तो थां में और बीजों में की फर्क है? थे एड़ी हरकत माथे आय गया। थां एड़ी हरकत कर दी कि भाई हूँ, और अगर थां नी करी है और थां एड़ो केवल माहौल बनाने रो प्रयास करियो है, तो ये थारी राजनीतिक अपरिपक्वता रो उदाहरण है। और थे राजनीति में बहुत ज्यादा सक्रिय हो, थे बहुत ज्यादा चीजों ने हमजो, थानो ज्ञान भी बहुत ज्यादा है, लेकिन जिके थाने ए सलाह दीनी थी, बहुत गलत सलाह दीनी है। हूँ थाने व्यक्तिगत रूप में कहूँ, ईरो मैसेज बढ़िया नी गयो। ए चीज ए बतावे कि थां में धैर्य और साहस री कमी है। राजनीति रो नाम ही धैर्य और साहस है। युद्ध रे मैदान में ए जरूरी नी है, ए बात रो फैसलो नी करे कि कुण कितो जल्दी जीत्यो। युद्ध में योद्धा ओ है जिको लंबे समय तक चाहे विपरीत परिस्थिति आए, केड़ा ही परिस्थिति आए, वो डट्यो रहे। महाराणा प्रताप आज ये कारण है कि संघर्ष रे दिनों में भी वां हार नी मानी। महाराणा प्रताप आत्महत्या कर लेता तो आज कोई याद करतो? कोई कोनी करतो। लेकिन थां ए चीज साबित कर दी कि थां में धैर्य री कमी हती। थां ए चीज भी साबित कर दी कि भाई कई लोग कह रिया है तो शायद हो सके वो सही कह रिया होला, कि भाई रविंद्र सिंह भाटी ने ठा पड़ गयो कि सरकार तो म्हारी बात नी मानेला। और ए भी तय है तो पेल हूँ आपने भळे एक चीज बताऊं, चार आरएसी रे बटालियन बुलाएड़े थे, चार। आज उन्होंने छुट्टी करी आरएसी बटालियन री। भाई मैं भी तो पत्रकारिता में जुड़ेड़ो, एक एक चीज ध्यान राखां। ए पूरी न्यूज हती पेल, पूरी इंटरनल ए न्यूज हती कि लाठीचार्ज करना है और आंदोलन को तितर बितर करना है। पछे उन्होंने ठा पड़ी कि आंदोलन तितर बितर हुओ तो हो सके कि भाई रविंद्र सिंह भाटी एक और भी हाइप मिल जावे। ए हो सके सामला नी चावे, प्रशासन नी चावे, जदे कह्यो कुछ मत करो। लेकिन थां थारो धैर्य खो दियो। कहण हारू धैर्य खोयो कि थाने लागो कि भाई म्हारा काम नी हो रिया, प्रशासन म्हारी बात नी मान रियो है, नी मान रियो तो नी मान रियो। लेकिन थां थोड़ो सो भी होच्यो कि हूँ एड़ी कायराना हरकत कर रियो हूँ तो म्हारा जिको अनुयायी है, म्हारा जिको समर्थक है, जिको वास्तव में सही गलत रो फैसलो करण वाला जिको लोग है, उनारे दिल माथे की बीतेला, उन्होंने की लागेला कि एड़ी हरकत कहण हारू करी कि भाई धैर्य री कमी, साहस री कमी, या लड़न रो हौसलो हमें कम पड़ गयो। 2.5 साल ही हुआ जहाँ 2.5 साल। हूँ तो कहूँ जनता थां में नी पूछती वेला, लेकिन मैं तो पूछां लाग रविंद्र सिंह भाटी, थां शिव मो की की काम कराया, जवाब देणो पड़ेला। लेकिन एक चीज हूँ भळे कहूँ, थे है ना, एक कोई वैन कराई है जिको भाई गांव गांव जाए, लोगों रे इलाज रे बारे में और स्वास्थ्य रे बारे में, ठीक है, बढ़िया बात है, मनो खुशी। लेकिन 2.5 साल में उए रे अलावा थां की की काम कराया, जनता पूछे। जद थाने लागो कि जनता हमें ए भी पूछनी स्टार्ट कर देला और या ए आंदोलन गिरे लाड़ो तो म्हारो सफल नी हो रियो तो थे ये काम कर दियो। अरे, ए के हारू करियो? एक छोटी सी बात बतावां, एक हेंगों ने हुण्योड़ी वेला कि मगरो मतलब अरावली वाला क्षेत्र है, ये नो अपने देसी भाषा में कहे मगरो, पहाड़ी क्षेत्र। ये मगरे में सुअर, खूब सारा सुअर और सुअरणियों रा, जिका नो आपी कहां भूंडण कहां, इयों रा जोड़ा रहता। अंग्रेजों रो समय तो राजा महाराजा अंग्रेजों रा शिकार करता और होले होले सुअर प्रजाति समाप्त होण ढूक गई। लास्ट में एक सुअर और एक सुअरणी ज बच्या। जदे सुअरणी आपरे वे सुअर नो कहे के राजा महाराजा ने अंग्रेज आपां ने मारण वास्ते आवे पड़्या, प्रजाति अपनी पूरी समाप्त करी पी। हमें आपी ये मगरो छोड़े पा जावां जिन छूटे, जीता रह्या तो भळे के टाबरिया पैदा हो है, अपनो आगे वंश चले है पो। जदे वो जो सुअर वे ना, वो सुअरणी ने के, और देसी भाषा में सुअरणी ने के भूंडण। वो सुअर सुअरणी ने कहे कि मगरो हूँ छोड़ूं नहीं, के मगरो हूँ कोनी छोड़ां, के मगरो हूँ छोड़ूं नहीं, भूंडण मत बिलमाए, सेलां टकरां झेलसूं न, भाज्या वंश लजाए। के मगरो छोड़े भुगयो न तो वंश लज्जित वेला। तो रविंद्र सिंह भाटी, थानो धैर्य रो परिचय देणो हतो, ऊभी लकड़ी सेल नी करणो हतो। ये धरने नो जीत में बदलना और भी कई विकल्प हता। थे ओत धरना स्थल माथे भूख हड़ताल माथे बैठ जाता, बुजुर्ग, माताएं, बहनें, उवांनो ले भूख हड़ताल माथे बैठ जाता, अनशन माथे बैठ जाता। ये चीज नो और भी बड़े तरीके में राष्ट्रीय स्तर में मीडिया में फैलाता। आज भाई पांच डोकरा बैठा है, वो तो भूख हड़ताल माथे बैठा है, ग्रामीण भूख हड़ताल माथे बैठा है, सरकार ना झक मारे झुकणो पड़तो। लेकिन थां एक ए जको फैसलो लियो, ये फैसले कई लोगों ने आहत कर दिया। और थारा खुद रा वर्ड था कि 50 दिन लागे, 60 दिन लागे, हूं धरने माथे बेहीला। तो केवल मात्र एक पब्लिसिटी प्राप्त करण वास्ते, एक हाइप बनाण वास्ते, सोशल मीडिया माथे पाछो यो एक्टिव होण वास्ते ये चीज करणी के तक सही होती? हम ये खुद रो जवाब तो थाने देणो चाहिए। ये रे अलावा हमें थां ए जको करियो है, ये थारे अनुयायियों माथे की फर्क पड़तो पहला? हूं जैसे हूं कह रह्यो हूं, तो मने भी बहुत हताशा हुई कि एक दिल में बैठोड़ो आदमी अगर एड़ी हरकत करी तो लागो यार कि शायद के गलत चुनाव तो नहीं हो गयो। हूं चाहूं भगवान मने गलत साबित करे, हूं कहूं सही चुनाव हुआ है, जनता जको विधायक चुनियो सही चुनियो है, लेकिन मन में केत न केत तो ये चीज आवे कि यार इतो जल्दी हार मानण आलो जिके नो जनता है चाहे, अरे ये तो मुख्यमंत्री बने, इतनी छोटे से धरने रे कारण थे एड़ी हरकत माथे आगे चले ता, थां सांकेतिक करियो, थां तो घणो ही सांकेतिक करियो, तो उए 50 डिग्री रे तापमान में बाय the way हादसो हो जातो, कोई चीज, पेट्रोल है, कोई चीज आपस में टकरी गई होती, कुछ भी हो जातो, कोई लारे बीड़की पीतो होतो, म्हारो तो चुनियोड़ो नेता मैं पाछो केतूं लाता, ए रविंद्र सिंह मैं पाछो केतूं लाता। कितनी हताशा और निराशा हुई वेला थारे अनुयायी। सोचण रो बहुत मोटो विषय है। मैं एक वीडियो देख्यो, एक टाबर रो है। वो वास्तव की बहुत गलत कीनो, ई बात में बहुत नाराज हो। हमें थो खुद हुणियो एक टाबर की कहे। तो खुद री माथे पेट्रोल टेक्यो। जदे छोटा छोटा टाबरों रे मन में भी एक चीज आई है, तो वास्तविकता में हेंगों रे मन में आई है। लेकिन की है कि थारा जको है फॉलोअर्स है, अनुयायी है, जको म्हारे आला वीडियो माथे घणा ही टेकेला, बाठा न, लठ न, कई कमी को राखे। मनोज्ञान बड़े देला का थू घणो हमजे। कई नी हमजे न, ओ आई ज्ञान देला। ठीक है न? जिको नो केवल एक ही चीज बतानी है कि रविंद्र सिंह थारे बारे में के कई भी कह्यो है तो मैं तैयार हूं तीर काडे पान टकाटक टेकण वास्ते। कोई फर्क को पड़े, टेके राखो। पर वास्तविकता में ये चीज शिव री जनता ना वास्तविकता में हताश करी है। कोई कह नी कह, हूं मोंडे माथे कहूं। सोचणो चाहिए। धैर्य राखता, मैं भेळा था, दुनिया शिव री जनता थारे भेळी थी, धरने माथे बैठोड़ा लोग भेळा था, आज इतना लोग आया थारे भेळा कोनी था? भेळा था जदे आया, नी तो कुण आता? और हमें एक चीज थे खुद बताओ, आत्मदाह रे प्रयास हूं मोटो कोई कदम नी वे। वो कदम उठा दियो, उए में पछे थां 5 घंटा मंत्रणा करी, मांगा हुए पूरे? कोनी हुए, ए हेंगों में मोटी हार थी। कम से कम वो चीज होए करे थे, वे गेट बाहर निकले ने एक बार कह देता ना कि आज दीकरो दूसरो बोलियो है ना, अपने मांगा हुए पूरे, तो भळे यो लागतो कि सरकार हड़बड़ी जिए। थारे इतने प्रयास करणो पछे भी सरकार रे कई फर्क नी पड़े। हमें ये ना हार कहो, ये ना जीत कहो, वो तो वो जाणे का थारो हियो जाणे। पर मैं आज को कहूं पो बाकला में कई तो को। बाकी होचण ने बातां तो बड़े ही घणे हते कि रैली में जदे गाडे आते थे, गाड़ियों रे धूसा माथे धूसा बोलता था। थोड़ो तो होचणो होतो कि कदे थोड़ो सो कोई हादसो हुओ तो उरे जिम्मेदार कुण होतो? कोंकर गाडे चलाता था? और देश री, राष्ट्र हित री बात करां तो ठा है कि भाई भारत में पेट्रोल वाली कमी है, सरकार कही है, मोदी जी कही है, म्हारे कोई बीजेपी में लेण देण कोनी है, म्हारे कोई कांग्रेस में लेण देण कोनी है। हूँ तो जो कुछ बात सही लागे तो ओ कहूँ कि थे भी, थो विधायक होते हुए, भारतीय नागरिक होते हुए थारो भी एक कर्तव्य तो कि एनो जितनी तक तेल पेट्रोल वालो मामलो तो कम से कम कुछ दिनों तक ये मामले ने टाल्यो जा सकतो। और भी कई तरीका था, वो तरीकों में बात की जा सकती थी, लेकिन कई चीजों गलत हुए हैं। जनता ना जवाब दियो, बहुत हताशा हुई है। बात म्हारे जिको राखणी थी, मैं राखी भी। और बाकी एक चीज ध्यान राख्या, मरने वाले से बचाने वाला बड़ा होता है। और रविंद्र सिंह जी, ये मामले में थारो तो की एक ओरो बण्यो है, मैं तो म्हारी तरफ में बता दियो, बाकी हमें पड़िया कमेंट आ है तो मैं हुण हूँ जवाब दे हूँ। बाकी जिको कांस्टेबल जिके बोतल छीनी थी दमाराम, वो जरूर हीरो बण्यो। जनता बड़ी आशा में चुन्या है थाना। जनता री आशा रे माथे कुठाराघात मत करो। धरणो असफल भी होतो, कई फर्क कोनी पड़तो। सरकार रे सामी हजारों धरना असफल वे, हजारों बार विपक्षी जिको विधायक है वो हारे सरकार हमा, कई फर्क कोनी पड़े, उनरी मांगो नी मानीजे। पर एड़ी हरकत शायद कोई नी करे। और उए में पछे भी थारी एड़ी हरकत ना लोग तमगो दे रिया है, तो हूँ थाने स्पष्ट कह दियो, अधिकतर लोग जिको बाड़मेर जैसलमेर में भी लेणो देणो नी है, शिव तो गई आगी, वो लोग है नागौर में, जयपुर में बैठा बैठा, जयपुर रे कोई बाय वीडियो बना रहे हैं, क्या समझते हो रविंद्र सिंह भाटी ने ये किया है, क्या कम है? बस उन्होंने फॉलोवर्स चाहिए चार बढ़ाना। मनो जिको लागी, मैं थारे आगे हाची बात राख दी। बाकी कोई नाराज हो, हो वार हुआ, छोड़नो है कि वो अनफॉलो करनो तो कर दिया, लेकिन मैं मो हाच के टाल नी रही। के ना चिटके तो 100 बार चिटके, और केरी इच्छा होवे गाले काढणी तो ए फेसबुक ए पड़्यो है काढिया, ठीक है, थारो अगर जमीर गवारो होवे तो काढिया, हूँ हुणी। अन बाकी उए में बतो कहना होवे कि केत बैठा हो ने मैं करो हाँ बे बे हाथ, तो बापड़ा अच्छा बाल आयोड़ा है, बैठो तो बाड़मेर ईज हूँ। बाकी है म्हारा भाई हो, भाटी म्हारे भी थोड़ो घणो एत लागे जदी खाऊं। सबने राम राम, सबने जय माता जी। बुरो लागो यार भाटी साहब, सच में बुरा लगा। अच्छे नहीं लगेंगे रोते हुए, लेकिन वास्तव में बुरा लगा।